साला 3 महीना 4 महीना हो गए दिल्ली में आइले। साला कोनो ऐसा ठेकेदार नहीं खे बेटा जोन की साला टाइम से छुट्टी करे। सब 6 से 7 बजे आता है, 7 से 8 बजे आता है। मोन उगता गइल बा, चल जा का घर तो बाग साला तोर तो बियाह हो गइल बाटे। हमर बियाहो नहीं खे साला बुढ़वा बाटे तो अगुआ ना बोलावता। ए भैया ता बुढ़वा फोन करता। हां हेलो बाजी बोला तानी। हाँ बोलो ना काजी को आता रहो। ए अगुआ उतर लो 2-3 महीने बाद आइबा तब बोलाई कि अभी ने बोलाई ना मार दो तार लड़का से आने बोल तू मार दो देख के चलो का आवे जाओ तो हम आवता नहीं ठेकेदार के हिसाब को का ठीक बा तो बुलाओ तनी। ओ बुझाता साला बियाह हो जाई। चल साला ठेकेदार के लगा हिसाब कराओ जा आज ट्रेन पकड़ल जाओ जल्दी। चल साला चल ठेकेदार लगे पुजारी धो दिया चल जाओ। ठेकेदार साहब काम बंद करी हमनी के अब जाता नहीं सब घर है। काहे रे हे सियान हो गइल बा तो ना जाई। कति सियान हो गइल बा रे। हे दहिया सियान नहीं हो गइल तोर त बियाह हो बता रे का करे जात तोर त बियाह हो गइल बा। सुखा ताटे जोते कोड़े जाए के बा। कति जोते कोड़े के बाटे रे साला। खेती बाड़ी जोते जाए के बा। तू का समझला तो हम दूसरे कुछ समझ लेनी है। साला ट्रेन से आवत में इतना भीड़ रहला साला करा बाप रे। चल उतर गनी से चल अब जंगले अपना घरे पहुंच जाए। हां बहुत बढ़िया। चश्मा उसमें किनिए ले बानी या साफ झाड़ झुर के टेंट बानी से सांझ हो गइल बाटे। बुझा त बगैचे रास्ता बा कोनो घेर के गुंडा छीन मतलब सब बेगो हमनी के। अरे कामना के मजाल बा चल ना हम बानी ना। मेरारू के नाम पर दे रे बाबा मेरारू के नाम पर दे रे बाबा मेरारू के नाम पर दे रे बाबा मेरारू के नाम पर दे दिला दे 10 आना रे सरवा 10 आना रे साला ई कौन रे सब हमनी के झाड़ा झूरा जियान कर लग चलबे तनी रे सरवा जाते ही रास्ता देबे काहे ना देबे रे। ये रास्ता पे जे सर उजाला उ बिना देले ना जाला। तोरे ओई भिखारी के ना देबो लोग तो आगे जाके अपना पोस्तई बोलो। तू ये चल जौन रास्ता में होई तो देखल जाई। चल भिखारी सरवा का कही। तू कौन सरवा हे भागा से साला चल चल अरे तोनी के नहीं सुना सगना भोसड़ी वाला का कलख है का हो। ए तोनी के नहीं बुझा गुंडा इधर पैसा छीने के बा। साले गुंडा हो गुंडा बनतर गुंडा बनिलो साले गुंडा मार साला मंगा सन चला सन। साले गुंडा बनिलो गुंडा। रे साला ते उतना डरवाली है तो पूरा ना बोलो बिहार के गुंडा में भाग मारा से रे ज्यादा लुटाइएगा। चलो बियाह करो मजा मारो। बाबू गेट खोलो तो और द्वार के जल्दी बोला तो आओ गेट खुले है बा बाजी। हाँ बोलो आओ तो हाँ बबू पहला लोग आवता जा क्रीम उरीम लगा के फिट रहो। सुखाड़ी जी के ये घर का भैया तो बियाह खातिर लइकुआ आ गइल बाबू। हां आ गइल बा। लइकुआ कैसा न बहुत स्मार्ट बा बढ़िया हो। गोर बाकी ना लाखों में एक बा। करिया बल लाखों में एक बा। बच्चों चलो उतर चलो भाई मैं तो गाड़ी उड़ी सब घुस जाता हूँ। बैठी लगा बउआ के बोला दी। हां भैया को बोला ले तो जाता नहीं जल्दी ले आओ। कौना लगाइल बा बोलावत ना लोग। हां बोल हां और बियाह होई। हां बोल हां बियाह हो जाई नु सुहागरात मनाऊ नु तो तोरे को बुला ले। हां साले सुहागरात प्रणाम खुश रह तो तार लइका तो लाखों में एक बाऊ बुझाता कंडम बा पूरा। लइका कोनो कमजोर बा हमार। कोयला फैक्ट्री में काम करेला का। कोयला फैक्ट्री के लइका उ मालिके हो। ऐसा जगह ले गइला हो कि लइका हमरा पसंदे ना पड़ल। हम जानी कि लइको रहला बा स्मार्ट होई।